Numaligarh APSC Club, Dibrugarh district, Assam से एक सोशल वर्कर होने के संगे मैं high secondary school में टीचर भी हूँ और आज की वीडियो के जरिए हम उनके अहम मैसेज देख खोजत हूँ कि हमें केजन आदिवासी teacher, lecturer, professor मिल के आशा के सपोर्ट से एक व्हाट्सएप ग्रुप बनाए और ये व्हाट्सएप ग्रुप में हमने इस साल के 2022 में जेवन हमने के मैट्रिक और हायर सेकेंडरी परीक्षा देख जाता है वो स्टूडेंट मन के सहायता करके खातिर, वो स्टूडेंट मन के प्रिपरेशन करके खातिर एक ग्रुप के बनाए। और हमें सभी जाना थी कि 2022 के एकेडमिक सेशन में कोरोना लॉकडाउन के समय में बहुत ही स्कूल कॉलेज बंद रहे और जेकर लेके हमके स्टूडेंट मन पर टीचर के संगे face to face class नहीं रह कारण से बहुत ही डाउट्स मन रह जाए, बहुत ही प्रश्न उत्तर मन हल करे नहीं पाए और बहुत ही कॉन्सेप्ट मन क्लियर नहीं पाए। तो वही हमने के मन टीचर आशा के सपोर्ट से व्हाट्सएप ग्रुप बनाई और ये व्हाट्सएप ग्रुप में हमने आशा करा कि क्लास 10 और क्लास 12 के स्टूडेंट मन ग्रुप में ज्वाइन करवाए, अपन जितना भी डाउट्स मन है वो डाउट्स को भी क्लियर करवाए और आगंतुक जनरल फाइनल परीक्षा हुआ था 2022 में मार्च 15 तारीख से वो परीक्षा में हल से देख पाए और परीक्षा का रिजल्ट सब फल करवाए और व्यक्तिगत जीवन में सब सफलता करवाए और संगे जाति के खातिर कोनो टका करवाए भविष्य में। यह आशा करत कि हम आदिवासी भाई बहन मन क्लास 10 और 12 के स्टूडेंट मन ई व्हाट्सएप ग्रुप में ज्वाइन करवाए, अपन डाउट्स क्लियर करवाए, हल से प्रिपरेशन करवाए और फल रिजल्ट करवाए। धन्यवाद।